नमस्कार प्रणाम, हमार नाम बा सौरभ सम्राट यादव। तो रउआ सबके बीच में लेके आइल बानी फिर से एगो भोजपुरी कविता सुनी और अच्छा लगे तो कमेंट करी और शेयर करी। बरसों जमाना से ये कहाना बा, का हो बियाह भइल बदल गइल, मारत सभे ये ताना बा। आ घरे के होखे चाहे अटीदारी पटीदारी से होखे, का हो बबुआ बियाह भइल बदल गइल, मारत सभे ये ताना बा। साथी संघाती के ये कहाना बा, अरे भाई बियाह भइल बदल गइले, मारत सभे ये ताना बा। आ गाँवे जवारे के ये कहाना बा, का हो फलाना बियाह भइल बदल गइल, मारत सभे ये ताना बा। स्कूले जाई तो सभे मास्टर के ये कहाना बा, काजी माट साहब रौरो बदल गईनी, अब दोपहरिया ला टिफिन लेके आवे लगनी, मारत सभे ये ताना बा। आ बात लिखले बानी साचे, जेकर नया बियाह भइल हुई कहली जाचे। आ बरसों जमाना से ये कहाना बा, मारत सभे ये ताना बा। तो रउआ सबके वीडियो कैसन लागल तो कमेंट क के रउआ जरूर बताई।